आय राम राम। ए दे अब सुसिंत हो गेंव। बेटी बेटा के बिहाव ला जला निपटा डारे हंव। हाँ, फेर बहू ल नहीं, बने दूरिहा ले लाने हंव। अउ बेटी ला तो उड़ीसा म दे हंव। हाँ, फेर बहू ना बने संस्कारी हे गा। अब तो मोर कर्तव्य हो गे, बिहाव बर जर गे। दू चार दिन बर जांव, जगन्नाथ घूम के आहूं। सब जा जा के आवत हे, महूं जाहूं। ए बहू, सेवतराम कहाँ गे? देखे, अतका संस्कारी हे मोर बहू, मोर करा खड़ा होय नइ सकत हे। सेवक राम, ए सेवक। काय गा? अब देख बेटा। हाँ। अभी बूता काम ला संभालो। मैं ना दू चार दिन बर मैं जगन्नाथ घूम के आत हंव बेटा। थक लाग गे, बर बिहाव, शादी, बर बिहाव, ये मोर बोझा उतर गे बेटा, दू चार दिन संभालो। मैं जल्दी आहूं। नहीं बने गा, रहे रह ना, अंतिम में तोला जगन्नाथ लेगबोच ना। अरे बेटा, वो पाछू बनी जगन्नाथ गा, मैं अभी जात हूँ बेटा। नहीं, नहीं, नहीं बेटा, देख। रहे रह ना गा। अब देख, जगन्नाथ आज जाबे त जाना हे, अउ बाद में जाबे तभो जाबे, मरबे तब तो तोला जगन्नाथ लेगबो कहत हन का। अरे दादा, लेगबे जान डरे बेटा। हाँ। अरे बाप के घलो एक ठन इच्छा होथे गा, अभी घूम के आ जाते हंव। ले ठीक हे, जगन्नाथ जात हस, बढ़िया जा। अउ देख, उहाँ आदमी आदमी ल सागर में फेंक देथे, कथे नहीं निकले, त उहें मरत रहबे, त पहुँच जाबे जगन्नाथ। बेटा, का मैं लइका हंव गा? लइका? फेंक दिही मोला। त सागर में तउँरे जानस नहीं, बूड़ जाबे अउ। ओकर फिकर मत कर। अउ पैसा कौड़ी गा? या, पैसा कौड़ी बेटा, चाबी ल दे दे हंव गोदरेज के, जतका अपन निकाले के होय निकाल लू। ओ, हाँ दे, देख ले। अउ मोला पता नहीं हे गा, अभी सात-आठ दिन हो गे, ओकर बोलीच ला नहीं सुने हंव। कहीं भैरी कोंदी ला त नहीं मांग दे हस गा? ये कैसे गोठियाथस बेटा, भैरी कोंदी नहीं हे। भैरी कोंदी असन लागथे। अरे, अपन कुछ नहीं बोले, खाना दिही चुपचाप, पानी दिही चुपचाप। हाँ, हूँ, कुछ पता नहीं ओकर स्पीकर हे धन नी हे, ते समझ नहीं आत मोला। अरे, भैरी कोंदी नहीं हे गा, अपन भाषा में बोलही, धीरे धीरे सब समझा लेबे, बोलही गा। अउ नोनी मन बने बने हे? हाँ, वो अच्छा घर के बेटा, सब बढ़िया बढ़िया हे गा। वो मन तो देख रे भाई, तहाँ पता नहीं, अब ते जान, मैं नहीं जानों, जो समझा दे, जा। ले, अब बढ़िया रहू बेटा। 3 बजे ट्रेन हे, वो राम सिंह ओकर अगोरत हे। हाँ। मैं जात हूँ। ले जा। ले, ठीक हे। अब पता नहीं यार, समझ नहीं आत मोला तो, कैसे होही भगवान, खाना पीना बर कैसे होही? ओला कोचक के मंगवा भात ला जी, कैसे काय होही, समझ नहीं आत मोला। खाना पीना मिलही धुन नी, तहू में समझ नहीं आत हे। ओ तो बट बट देखथे बस, कुछु आवाजे नहीं निकले ओकर मुंह ले। फिर पता नहीं ओमे, ओकर अंदर मेमोरी कार्ड हे धुन नी हे ते, गोठियाही धुन नी हे ते, समझ नहीं आत हे। बड़ा विचित्र हे यार, माँ कसम। ये ददा घलो कहीं भी चल देथे, जगन्नाथ चल दिस, अब पता नहीं हे, आज तक तो 8 दिन हो गे गोठियाए नहीं हे, अभी तक कैसे होही, चाह नहीं मिले हे। ए, चाय मिलही का? हाँ? चाय तो बराबर बना के लाने यार, माँ कसम। हाँ, चाय चे, चाय चे। बैठ ना, बैठ। चल छोड़ ना, मोला सुला सन सरम लम सकथे। कैसे सन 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 करथे का रे कान ह? बैठ ना। चल छोड़ ना सा। हैं? संसाय फंस, ये ददा! चंसाय पर ससन दन सही, तैसे से लंसाकथे घुन सुस्सा हूँ सो के चंसल दिन सीस। माँ कसम, ये ददा घलोक ना, कैसे कैसे लान देवा, सन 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 करथे ददा। का ये गोठ हे, का ये कैसे, का कुछ समझ नहीं आए। अब अपन जगन्नाथ चल दे, मोर एती साले जी काल हो गे। ए ददा, यहू आगे, कैसे हो गे बहिनी? कैसे हो गे रे? कैसे ते आगे से रे? कैसे हो गे? का कछु नहीं होहे। कैसे कैसे घर में भेज दे हस मोला, उखर भाषा मन कुछ समझ में नहीं आए। ये दे, ये दे, देखे, उसने मोरो संग होथे बहिनी यहाँ। ये ददा, हमर भाई बहिनी ऊपर कैसे कर दे अत्याचार ये बाप हा। अब जगन्नाथ गे हे, अच्छा करे हो कहिके। ओ अरे, चल, चल, अंदर चल, चल, मैं अतका बेर ले मैं झेलत रहे हूँ, अब तहूँ झेलबे, चल ओला, चल। ये तोर भौजी, ये नोनी हे, नोनी, नोनी ये ददा गे। हाँ। कैसे से हस? बंसरे बंसने, संसबो कंसोई घनसर विनसे, अंसय? तोन सोर हंसबेच कस ऐसे हंसावे। सास ससुर मन सन हंसा। बंसल ना, अंसय? बंसता नंसा। चमकात होही तहू हमला समझ नहीं आथे। सन, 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 सन। ये कैसे टाइप के डौकी लोग आहे यार? कोन सुच्छुस नन सही गोन सुठी आतेन से हतन सो। कंसा हुन सो गे बंसो। बंसता नंसा। अंसय? समसा बंसने बंसने। भैया! भैया! काय हो? देख ना भौजी कैसे सन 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 भर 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 करथे। आ कसम ये महूँ एक आध दिन मोर गुस्सा बदल जाही ना, ऐसा भसेड़ूंगा इसको ना, तो दिमाग खराब हो जाएगा इसका। कैसे लान दे हे ये ददा यार, बा कसम। अब तोर घर में कैसे होथे रे? मोरो घर में इसनेच भैया, का का गोठिया कुछ हे, कुछ समझ में नहीं आए। ए भगवान, बा कसम, लगथे रे, ये पूरा संसार हमर भाई बहिनी बर जलथे रे। चल। का ढंग के यहाँ कैसे टाइप के सन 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 वाला बहू मिले हे रे? ए तोर हरे? हमर घर के झन पूछ भैया, का पीला का कोथा कथे ददा, कुछ समझ में नहीं आए। ये रे, अब भाई ये रे, दोनों भाई बहिनी खो गे रे काम। बड़ा ढंग के कैसे ये ददा बिल्कुल फंसा कहाँ चल दे यार, माँ कसम, बड़ा विचित्र। इनसे सुन, सुन ना। कुन सुच्छू संसाक पंसान नन सही हे, कंसाला रन सांधो। हैं? कुन सुच्छू संसाक पंसान नन सही हे, कंसाला रन सांधो। बंसता नन सा, कंसांदा हे तेन सेला रन सांधो कंसा। कंसांदा हे से ते सेला रन सांधो कंसा। ये साले काटबो कथे रे। काटबो कथे काका। जा भैया जा, जा, समझ नहीं आती है दादा। ये अलग काटबो कथे। हमरे घर में आके हम ही मतलब काटबो कथे काय? ए ददा, ते हमला कहाँ फंसा दे हस? ए, वो मार डारी हमला। बड़ा विचित्र हे। हंससिया ला लंसात, हंससिया ला लंसात अंसो, हंससिया ला लंसातो। हंसता का तू? ते पहली बार अच्छा गोठियाइस रे। दिन से के नन सही सन सकस कंसा? दिन से के नन सही सन सकस, हंससिया लंसा, हंससिया लंसा कंसर के बोन सोलत हो तंसा। तिही हंसत आके साले, हम हंसत आथन या हंसिया ल बीच में राख दे। तो चल। हंसिया, हंसिया है कि नहीं कथे? साले, हंसत आ कहाँ थे? चलो नहीं। सुन, सब्बोच मन सोरेज गन सलती है, फुन सोकट बुन सुला हूँ सो हंससिया ला धनसर के लंसा कन सही कन से। मन सोरेज गन सलती है से दिन सिमाखन साली हंस हो गए से। हंसो। ए, एकर संग मत गोठियाबे। ये साले भकली हे, फेर सन, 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 सन करी। ऐसे जी सी सुन, सुन नंसा, दंसाला पिंसिसवा के लंसाबे तुन सो। हैं? दंसाला पिंसिसवा के लंसाबे। दंसाला पिंसिसवा के लंसाबे। चार झिन ला लान के पिटवाहूं कथे का भैया? तोर हिम्मत नहीं है मोला पिटवाए के, हाँ। दंसाला पिंसिसवा के लंसाबे। ए, चुप! कोन लान, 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 साले काट दूं, कोन ला पिटवावे मोर करा? दंसाला लंसाबे। अरे तोर हिम्मत नहीं है मोला पिटवाए के, चल। ई दिन देखे बाचे रहिसे। सुन, सुन नंसा। कंसे से, से मन। अच्छा, तोर ससुराल में कोन कोन रहिस बहिनी? मोर ननंद हे, मोर सास हे, मोर ससुर हे, अउ हमर घर के ओ। अउ तोर पूरा ससुर नहीं हे? नहीं हे। अच्छा, अउ तोर काकी सास हुई? नहीं जानो मैं हा। अउ तोर दीदी सास मन नहीं हे वहाँ? हावे, हावे। दीदी सास हुई सब हे? हाँ, हेवे। अच्छा, बाकी उहाँ गोठे से समझ नहीं आइस। कुछ समझ नहीं आए भैया, ते भाग के आ जाबे एके दिन मा। ये दे, देख ना, ये हमला तो तमाशा कर रही है आके। ये वो काय सन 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 फन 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 करथे, सब दहन ले मरन हे। अब ददा रहतिस ते कुछु कतेंव, ये ददा तो एकदम मस्त तीरथ धाम देख घूमत हे। उहाँ सागर में बूड़ही तब मजा दिही ओला। वहाँ दे दे, तोला तो पिटवाहूँ कहत रहिसे भौजी हा। कतका बेरा? ओत्ता बेर नहीं कहत रहिसे। अरे वो वाला हटा ना। सुन, सुन नंसा, गनसाव झन सा के कनसपड़ा ला लंसा दे, तोन सोर बन सही नहीं बन सर। हाँ? कनसपड़ा ला लंसा दे, तोन सोर बन सही नहीं बन सर। बोन सोलत हो, गनसाव झन सा के कनसपड़ा ला। आ दे भैया, मोला दूसरा संग लफड़ा हे कहत हे। तोर बहिनी के लफड़ा हो जाए, मोर बहिनी कुछ नहीं है, तोर लफड़ा हो जाए, जा। कनसपड़ा बोन सोलत हो सो। कनसैसे से दिन सिमाक खन साली हूँ सोगे मन सोर। तुम सुच्छू सन समझे नन सही, बंसात भिनसी नन सही मनसाने। इनसे सुन सूफा ला लंसात हन सो। हैं? सुन सूफा ला लंसात हन सो। तोर फूफल वाला आज फैसला हो जाए, तेरा बेधन नहीं ते है। सुन सूफा लंसाबन सोलत रहिन से। हाँ, पहली तोर फूफल वाला, तब मोर फूफल वाला हूँ। मोला नहीं समझत होई तोर बात ला कहत हवे, मैं सब ला समझत हूँ। हाँ, ते मोर साले झगड़ा करथे, धन प्यार करथे, धन काय करथे, कोई समझ नहीं आए भाई, सब सरमेटा है। तो कन सबके बंसोला तो लंसा लंसा कन सही के, कुछ सुच्छू बंसात ला मनसाने नन सही, मेन सही छन से के झंसन कन सरत रन सही थे। कुन सूरा कन साम लंसा। हमर मन के का होही रे, समझ नहीं आते। अजीब अजीब फांदा पड़ गया। एक प्यार करथे, धन गारी देथे, धन काय करथे, साले बिन मुंह के बाजा हो गए साले। बड़ा ढंग के कैसे होही, समझ नहीं आए। ददा घलोक यार बड़ा विचित्र कर दे। कैसे करबो रे बहिनी? तिही जान भैया, देख। खंसाना खंसाबे। दुन सुनो कोन से खंसाना खंसहू। खंसाना बंसन गेन से हेबे। हैं? खंसाना बंसन गेन से हे, दुन सुनो कोन सोई खंसहू। थाना जाहू कहा? हमन काबर थाना जाबो? खंसाना खंसहू नन सही। काबर थाना जाबो हमन? हैं? नन सही खंसाव तनसा। काबर जाबो थाना? जा तोर घर के मला लेग जा। ते बहुत, बहुत, अब बहुत सहन हो गए, मैं बतात हूँ। खंसाना, खंसाना। काबर थाना जाई? चल जाते। ए, साले पागल हो गए यार, अब पागल कर दी हमला। थाना जाहू, थाना जाहू कथी अब? कौन थाना जाई? काबर थाना जाई? ये पागल हो गए रे, ये ददा आधा बीच में आए हो, मुरकेट दूँ मैं। कथी करा आए हे ते? साले इसने बहू लान के बड़ा विचित्र। मोर तो मोर ये टुरी के बिगाड़ कर दे। टुरी ला वहाँ समझे नहीं, तिहाँ भेज दे। अरे। शिवा? काय गा? तो कौआ असन गोठियाथो रे, मैं अभी साले ला धाम करके आत हों, तुमन मोर पे काय होगे तेमे? काय होगे? बने काम करके गए हस हमर मन के ये दे, भाई बहिनी के। धाम गए हस अउ, हमर मन किसने काम करके। का होगे बताबे ता? का होगे? काला इहाँ भीभो गतर के लान के कर दिया, इहाँ थाना लेगबो कथे हमर दोनों भाई बहिनी ला। थाना लेगही हो? बहू, कैसे? मेनसे ननसई रंसा हो इनसी हम सोला गन सारी दिन से थे अंस बड़ इनसे हा। अरे। का किस? ते तो रोज दिन गारी देथस का रे? मैं नहीं रहा हूँ कहा ते। देख, ददा घलो ओकरे दान हो गए। काय कहा ते समझत नहीं है, कहीं नहीं है। अउ वहाँ कैसे ढंग से? मैं तोर ले ज्यादा पढ़े लिखे हूँ ना, ते मोर ले ज्यादा पढ़े लिखे, दूसरी फेल हो गया ते। मैं साले यही हूँ, कॉलेज करके बैठे हूँ, तो ओकर बात ला नहीं समझूँ। एक तो बता, बता, चंदा सन दिखत बहू, रोज दिन गारी देथे, सही गारी देथे रे। रोज गारी देथे हे मोला, काय काय कथे सन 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 फन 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 फन। हाँ? ननसे कुन सुच्चू ननसई कन सहा, ननसे एकदम मन सया कन सरथो तन सबो ले ननसई मन साने। अब्बड़ मया करथो, रोज दिन मोला गारी देथे कहात। कैसे उसने कहेगा? काय कहात ते में ते इसने कहे समझत हस? हम सब बड़ मन सया कर सरथो, इससे कहात। हाँ, तो ओकर अपन कैसे? भाषा में कहात रे, अब्बड़ मया करथो, इससे कहात। त कैसे थाना वाना के बात करत रहिसे? हैं? ओ थाना? हाँ, हाँसत हाँसत अइसे किहिस, ओ दिन हँसिया म पूछ दे रहतिस हमला। कइसे बहू? खाना? खनसाना बन सो ले हन सो। ये तो भला। काय? वो तो खाना खाए बर बोले हँव कथे रे। थाना जा। मर गेंव साले ला रे। हे नोनी, खाना खाए बर बोलिस ना वो नोनी। ओ दे। ये ह नी जानत हे, मैं ह नी जानत हँव, ते जान डारे, खाना खाए बोलिस ते ह। वो तो कहाथे गा अपन भाषा म का, ओतका ल नी समझा सके बेटा ते रे। कंसा कंसा हाथन सा बस मुनसोला कुन सुच्छू सन समझ में ननसई अंसावत हे। एनसेला मुनसोले हो सुन सुपा लंसाबे कंसही के वंसहू ल ननसई लंसाए हंस हसिया मन सांग हो कंसहू ल ननसई लंसाए। कुन सुच्छू ननसई सेंसे कंसा रे त कंसा से मुनसोही मुनसोला गंसाड़ी दिन से थे कंसाना दुन सुहू कंसे से कंसहू ल ननसई मनसाने त कंसा कंसरो मेनसे हा मेनसे ननसई रंसा हो मेनसे घनसर जनसहू। नहीं, नहीं, उसने मत सुन। हाँ, अब गारी खाए त बने लागी तहूँ, अब मजा पा। रे पागल। का कहत? एक बेर सुपा मंगाए, हंसिया ल मंगाए, कुछु नी लाने। गारी बस दिस कहत गारी। खाए बर के हत भात खा ले। इनसे मुनसोला मनसया ननसई कंसरे मेनसे घनसर जनसहू। ये तो भल बता। का, का? कनिक मोर मया नी करे, मैं अबड़ मया करथों। ये नी रहंव अब घर में कहत। उसने बात हे। ओतका नी समझत हे जी। त अरे दादा, तम अरे सेवक, हैं? ये सब धीरे-धीरे समझ जाही बेटा, मैं तोला समझा दूं रे। भगवान कसम। मैं समझ जाहूं, ये मोला मया करथों किहिस ना। बड़ मया करथों कहत रे भला। हाँ, ले चल, ठीक हे। बंसर मनसया कंसर थो, इनसे को कन ननसई कंसर रे, मुनसोला गंसारी दिन से थे। मैं अब्बड़ मया करथों, दिल से कहत। अब एको कनी मया नी करे, अब्बड़ गारी देथे मोला कहत। अरे सब बढ़िया बन जाही बेटी, बढ़िया घरे वो जाबे। मैं नी जाऊँ बाबू, मैं कह देंव ना, मैं नी जाऊँ। बड़ा मरना हे बेटी, अउ अइसन घर नी मिले। वो दे दमांदो आगे, खुशी रह बेटा। चिंता करबू, जाइबू कि नी जाइबू? देखे बाबू, मोला काय काय कहाथे फेर, मैं नी जाऊँ। कइसे जाबे त नी जाबे, ओतका पल नी समझत बेटी। सब दू चार दिन में समझ लेबे। ले जा बेटी, देख तो कतका सुंदर आय बेचारा, अतका सुंदर दिखत हे। चल, चल, चल। देखे ना, सियान के बिना ध्यान नी होय भैया। चार दिन बर का नी गे, देखत हस, तिड़ी बीड़ी हो गे। दिन सीखा है पन सहेली बंसार, संसाजन के अंसाखो में पंस्यार। थेंसा थाकड़ी, थेंसा थाकड़ी, थेंसा थाकड़ी, थेंसा थाकड़ी।